नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भिटशा खां ख़बर ॾींदा हलूं त भिटशा जे अलावाला चौक भरिसां पंहिंजे घर तरफ़ वींदड़ 8 साल जी मासूम नींगरी आयशा धी बशीर खोसो खे ॿिनि जवाबदार जिनसी ॾाढाई जे इरादे सां अगवा करण जी कोशिश कई। रेडियुनि ते शहरी जमा थी विया ऐं शहरियुनि हिकु जवाबदार अख्तर वल्द गुलाम रसूल पला खे पकड़ियो, पुलिस हवाले करे छॾियो। जॾहिं त ॿियो जवाबदार फरार थी वियो, पुलिस गिरफ़्तार जवाबदार खे लाकअप करे छॾियो आहे। गिरफ़्तार थियल जवाबदार अख्तर हुसैन ॻाल्हाईंदे चयो त मूंखे पंहिंजे दोस्त घुराए ऐं नींगरी खे वर्गलाए जिनसी हवस लाइ कोशिश कई त मुंहिंजी नीयत बि ख़राब थी वई ऐं मूं हुनजो साथ ॾिनो, जंहिं बाद हू भॼी वियो ऐं शहरियुनि मूंखे पकड़े पुलिस हवाले कयो। मूंखां इहा ग़लती थी वई आहे। ॿिए पासे नए मुक़रर SHO भिटशा अकरम अली उमराणी साफ़िन खे ॿुधाए त वाक़े में मुलविस जवाबदार खे बख़्श न कयो वेंदो। हिन चयो आहे त मासूम नींगरी सां ज़्यादती जी कोशिश कंदड़ हिकु जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। जल्द मुलविस ॿियनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करे लाकअप कंदुसि। हिन चयो आहे त फ़रियादी धुर अञा ताईं केस दाख़िल न करायो आहे। हिननि जी मर्ज़ी मूजिबि केस दाख़िल कराए जवाबदारनि खिलाफ़ कार्रवाई कई वेंदी। भिटशा जी नगरी में मासूम नींगरी खे अगवा ऐं ज़्यादती जी कोशिश वारे वाक़े जी शहरियुनि तोड़े सान्या वंद धुरियुनि बि सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे अहिड़नि मुलविस जवाबदारनि खे सख़्त खां सख़्त कार्रवाई जो मुतालबो कयो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।